ਜਾਤੀ ਦਾ ਮਹਲ ਪਰ ਨਜ਼ਦੀਕ ਮਗੋਲ ਪਿੰਡ ਪੰਜਾਬੀ ਦਾ ਰੋਬ ਨਹੀਂ ਸੀ ਚੱਲਿਆ ਰੋਬ ਨਹੀਂ ਸੀ ਚੱਲਿਆ ਬੇਈਮਾਨਵਾਦ ਦੇ ਦਾਬੇ ਦਾ ਆਦ ਧਰਮ ਮੰਡਲ ਦਾ ਬਾਨੀ ਸ਼ੇਰ उस बलंद आवाजां वक्त पै गया उस वेले तख्तां ते ताजां हक्कां दे लई कीता उस बलंद आवाजां वक्त पै गया उस वेले तख्तां ते ताजां बन सकदा ना गैर कोई मंडल दा बानी शेर दुआबे दा मुगोवालिया मंगू राम सी शेर दुआबे दा अमर रहूगा योदा जुग जुग शेर दुआबे दा रविदास दा पक्का पैरोकार कहाया सी मिशन गुरां दा जिसने अंबरां तक पहुंचाया सी गुरु रविदास दा पक्का पैरोकार कहाया सी मिशन गुरां दा जिसने अंबरां तक पहुंचाया सी फर्क मटाउणा चाहुंदा सी फर्क मंडल दा बानी शेर दुआबे दा मुगोवालिया मंगू राम सी शेर दुआबे दा अमर रहूगा योदा जुग जुग शेर दुआबे दा ਨੇਰਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਕੇ ਰੋਸ਼ਨ ਦੀਵੇ ਵਾਲੇ ਨੇ ਇਸ ਯੋਧੇ ਨੇ ਕੌਮ ਲਈ ਕੀਤੇ ਕੰਮ ਨਿਰਾਲੇ ਨੇ ਨੇਰਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਕੇ ਰੋਸ਼ਨ ਦੀਵੇ ਵਾਲੇ ਨੇ ਇਸ ਯੋਧੇ ਨੇ ਕੌਮ ਲਈ ਕੀਤੇ ਕੰਮ ਨਿਰਾਲੇ ਮੰਡਲ ਦਾ।